जंगलेरी लाई ए, जंगलेरी लाई, जंगलेरी लाई ए, जंगलेरी लाई। ऊ कमाळी समधणा बाटी कोनी खादी ए, जितराळी आई। मारे बापेरो घडिया आदे हातेरो, मारे बापेरो वारिया आदे हातेरो, मारे बापेरो घडिया आदे हातेरो। ऊ रामराव समधी हानू चलो आयो ए बोके दातेरो। वा, वा, वा। आणि वत हियो जना देखो, पेनार वाया न अबेर वाया कु हेते ते। पेनार वाया न अबेर वाया। हनु का? हेते ते। अब अबेर वायार माही देखो न पेनार वायार माही देखो भिया। कतरा फरक छ के कुछ? पेनार वायार माही बेटी जना घरे माही ती हवेली छोडती ती। हवेलीन घर म्हणजे घरेर माहेरो म्हणजे हवेली। हाव। आणि वो हवेलीर माही ती, हाव, वो बेटी घरेर भार निकळ। हा। घरेर भार निकळ। जना। जना वो जको काई सेरा निकळती ती। वा, वा। काई सेरा निकळ नायक भ्या? काई? हवेली हमारे जना के नसाओ बी बापू हरी। रोनी तो बाई की रोनी। लारे जमाने में बाई हेते काई रे? वा, वा। ये हेतो। हा। चूटे चाली आवेली। ए, हनु मत कर, रोईन लग जाए कोई। वो नायके सामू ढावलो तू। पेनार काळेरो पेनो रे ना, अबेरो काई छ जको फरक केरो छ। वा। ये भीमा नायकेर काळे माहिरो रही। ये भीमा नायकेर आजी काई क? हा। लिंबुडा सु फूले स हवेली। केसुला सु मोरे से। हनु कोनी करे भिया? वा, वा। हवेली ए लिंबुडा सु फुलेस, केसुला सु मोरेस। मोरेस के लागो। ए हवेली। हा। जना काळ संकट आव जाए। जना। जना मारे बापेरे हवेली पर, मारे ये सोनेरी नगरी पर, हा, काळ संकट भी जर आव जाए, तो जसे प्रकार, वा। किर्र तावडेर माही केसुला जसो प्रकार ढाकडारो केसुला सु मोरेस। हा। म्हणजे किरकिरतार माही उपरेती तावडेरो विघ्न रच। तरी आणि पण वसे विघ्नेर माही उ केसुला। केसुला जको सुंदर मोररो देखा। सुंदर मोरच। तावडेर माही केसुला मोरच, फुल मोरच वो ढाकडारो। हा। जसे प्रकार आज मारे बापेर घरेर ऊपर, ये मारे बापेरी हवेली पर काळ संकट भी जर आव जाए तो हार न माणू मार बापेर हवेलीन। ई सदा नदा मोरती रणू वो केसुला नया। करताणीन उ बेटी मात्रम बापेर घरेन मात्रम हवेलीन आशीर्वाद देन जावत रे भिया। हाव। अबेरी बेटी। या भगवान, अबेर भी ढावलाच बाई सांभळ। नायक भ्या। हाव। अबेरी बेटी देखो तम। काल परमेदाड करी हमारी मार साळी नानकी। वा। ए, अजय गळो तो काढरो रे। कु करच? केनो। हानूच काढच रे अबेरी नवरी। आज एक बार होता। आज एक बारी कानी। चप, चप, चप के तो दी आंसू लुल नु बेट, काल परमेदाड मार साळी ढावलो करू। काई क? म नानकी साळी सेती जादा लाड रच नी रे। आवा, आवा। पण मग क्यो? हावा। पाच वाते ढावला। पाच वाते। ओम बी रस। छनी। हा। कोण केरी? काय केरी? साळी। साळी केरी। हा, म्हणजे बेटीन। काय केरी? हा। जना बेटी काय केरी? हा, हा, हा। हा। कतो मार साळी काय केरी? आज जो। सवार र। परमेदाड होटो। काई जर आचो होणो तो ठीक, नाही होतो? होटो। बेटी काई केरी हार मार? हा, याडी मन मालम छ। हा, म्हणजे ई वात मन मालम छ। पाच वाते ढावला। अबेर ढावला छ, म्हणा। वा। तो येर सारू केरच, हा। संस्कृती बुडरीच रे भिया। वा, वा। करण भजन काई काय, भूलागे काई रे, भूलागे काई रे, मारे गोरमाटीरो इतिहास। ए दादा बाई। गोरा भाईरो रे इतिहास। ए दादा बाई। ए, छोडागे काई रे, छोडागे काई रे, मारे गोरमाटीरो इतिहास, दादा बाई। मारे गोरा भाईरो इतिहास, दादा बाई। आहो, भूलागे काई रे, भूलागे काई रे, ए मारे गोरमाटीरो इतिहास, शांताबाई। ए, थांब, थांब, थांब। अरे, एखाद शांताबाई हे तो पुट्टे पर मेली लारे ती। छे काई? छे का? अरे बाप रे। आता छेनी। याडी तोन कोनी केरे बना काई? वा। वा, वा, वा। अनु छेनी। हा। येर सारू तो केरो छु। हा। आई बरका बरकान केरो दोरो नाम। हा। येर सारू केर छ। वा। येर सारू केर छ। काई? गोरमाटी रे का भूलागे पेनारी धोती रे। बणजारा रे का भूलागे पेनारी धोती रे। ए दादा, दादा रे का भूलागे पेनारी धोती रे। याडी दादी ए का भूलागे पेनारी धोती रे। ए, मार भेन ढवालेरे माई सेराई। बोल, बोल। तांडे पांडे मा फेलाई। मने काई रे। का भूलागे पेनारी धोती रे। बणजारा रे का भूलागे पेनारी धोती रे। हा, हा, हो। गोरमाटी रे का भूलगे पेनारी धाटी। करतानी ई भजन सांभळतानी। ए पिलू, शांताबाई दिनी काई? साडू रे। देख भा, आबेल का वरो नाम लिदे कोनी केन देरी ती कोनी। हा। तो हमारो भिया हा। रेना। बंडू राठोड रेनापुर, वो भियार वडीती 51 रुपया, वर सातोसात। ला बेटा, जरा ला रे। आ? बबरुवान सोमा राठोड। गबरुवान? बबरुवान। बबरुवान सोमा राठोड। ये भियार वडीती 20 रुपया बहुमान आजू दिनो के तिथे आदिमासी हजार दिए आणि वर मनोकामना पूर्ण। गोरमाटी रे का भुलागे पेनारी धाटी रे। बणजारा रे। भुलागे पेनारी धाटी रे। ए, मार भेन ढवाले रे माई रे सेराई। बोल, बोल। ए, तीज तेवारे माई वाते फेलाई। बोल, बोल। जाणे काई रे। का भुलागे पेनारी धाटी रे। गोरमाटी रे। भुलागे पेनारी धाटी रे। हा, हा, हो। हा। वो तो केरो छु नी, पण म दोई बी केरो छु नी, येर माई जाणो केरो छु म। हा वा। पेनार बी लेरो छु ना, आबेर बी केरो छु। दोई बी तो ले। येरे सारू केर छ। अब देखो याडी। हा। पेनार वाया का। बेटा तो बेटी घरेन हवेलीन सेरान भार आव। वा। हा, एवढ्या चिल्लर तू तो। जना अंगेती वराड आव। हा। वराड आवतो तो नी। जळे लोटा ले लेन। अब लेना गाटा भेटी होच नी एवढी। होच, होच, एवढी बी होच आवा। का कतो 10 किलोमीटर पर मात्र एक एक प्रथा जरा नाळी नाळी रच। वेगळे वेगळे। पण हमार समोर केरो छु म्हणा काई। हा। वा। जना अंगेर समदण आव। हा, जना। जना ये घरेर समदण, छोरी सामूर समदण, छोरा सामूर समदण। मान सन्मान। दोईर गाटा भेटी लेर वेळेस। मन, मन, मन के पामणेन घरेम लायर वेळेस। सन्मान कसो करे? मान सन्मानेती, मर्यादेती लाव। मर्यादेरी वाते वेती। अन अब हम कुणसे मर्यादेती लारे छन, जनार कुणसे मर्यादो छ जको देखो तम। वा, वा। नायक भिया? हा, वानी। अतराज कोनी रे? काई बेगो? काई की? काई केरी छ? ई समदण। हा, ई समदण, वो समदण है। छोरी याडी की। हा। गीत बोली नायक भिया। काई केरी? काई गीत बोली? काई? गीत बोली नी वो। काई? सोनेरी ती थाळी आहे, सोनेरी ती थाळी आहे। बेसेना घालिये भाई जुनी समदळ। काई किवू? सोनेरी। समदाण घरे मारी जना। फाटस कानी रे। गोदडी फाटकी कानी र, म्हणजे चटई फाटकी कानी र। कवडा सन्मानेती बोली बेटा। तुटकी कानी र। वा। पण वोन सोनेर की। हा वा। सोनेर की वोन। वा, आजी। अन सोनेर की वोन काई मालम छे काई आंगेरीन? पण कसेर छ जको। कवडा ज्ञान। पण वोन कवडी मोठ उपमा दिनी रे भिया। ज्ञान ध्यान। कवडा मोठो मर्यादो रो मा। वा। सोनेरी ती तरी बाई। हा, बाई। बेसेन। बेसेन घालू बाई, मारी जुनी समदण की। वा। आजी काई की नायक भ्या? जळेरो लोट आये, जळेरो लोट आये। पियेना दिनी बाई जुनी समेदण। काई की? जळेरो। जळेरो लोटा बाई। ई फाटको पडो जो गिलास कानी रे। कसो कानी लोटा रे? पण बाई, वा। जळेरो लोटा छ बाई। ठालो कोनी, ढावलो किदी शिवाजी, ओम रस वेत्तो रे। पियेन पाणी दिनी बाई, मारी जुनी समदण की। जना मात्रम। वा। आवरी जको समदणेरो मन एकदम फुलन, एकांदे रुयर फुमडा सरीको हेगो रे भिया। असे डोकरी डोकरा सुद्धा हमरन भरा जाती ती छाती। पण अबेर मारी समदणे काई ल जको देखो तम आब। वा, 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 वा। जनारो रीत ई र। हा, वा। समदणेन घरेम लायरो काम ई र। हा, वा। अबेर समदण काई कच? काई केरी बेटा? अबेर समदण। काई कच? समदी आत मत बेस मार चार पोता पर बेस। समदण आत मत बेस मार चार पोता पर बेस। तारो ढेकरो मकरो बळी तो मन मत केस। घर जान मत केस, घर जान मत। घर जान मत केस। हानू, हानू। झोके मरे, पिंटू। अब समदण काई किया बांग? हा। एक नी। जंगलेरी लाई ए, जंगलेरी लाई, जंगलेरी लाई ए, जंगलेरी लाई। उकमाळी समदण बाटी कोनी खावी ए, जितराळी आई। उकमाळी समदण बाटी कोनी खावी ए, जितराळी आई। अब देखो, वर घर काई बाटी मळेनी काई। वा। पुरा उठन बेसगी रे शिवाजी महाराज। आजी अतराज कोनी की रे भिया। हा। आजी काई की? वतराज कोनी की, समदिन भी छोड़ी कोनी वो। हा, हा। समदिन काई की? मारे बापेरो घडिया आदे हातेरो, मारे बापेरो वारिया आदे हातेरो, मारे बापेरो घडिया आदे हातेरो। ऊ रामराव समधी हानू चलो आयो ए बोके दातेरो। ऊ रामराव समधी हानू चलो आयो ए बोके दातेरो। ध्यान देणो। अब बाबिया, रंगिया, रामरिया, अब काई काई छ जको अब सुधो तो कच काई वो। देख अब छातीन छाती भिड़ाई जके। पछ हानू जर करिया तो हमार समाजेर हाल काई हे रे भिया। वाह। येर माई काई मळेवाळो छ। हा। पेनार काळेर माई रस रहू। वाह, वाह। पेनार काळे माई रो रस रे भिया। वाह। आजू तमार हमार तांडे पेडेर माई छेनी रे भिया। छेनी कोनी, एक वाळेर वाळेर बेड येर ये टाइमेन आज गरज छ। आजेर गरज छ रे भिया। देखो तमनेन पूछेवाळ, तम जर पोतेन तमार बेटबेटान जर संस्कृती न दो, तो अंग काई पिढीम केवाळ छो बा? हा। येर सारू केर छ भिया। येर सारू केर छ। वाह। पंच पंचायत राजा भोजेरी सभा। भाईन जग पचारे। पचारे लाख अन पचारे 1.25 लाख प्यारे भाईयो। कसं? करताणी केर छ रे, हानू समदी सगासेणे सुद्धा कसळावत के देते। एक एक। वतराज कोनी रे भिया। वा, रंगे चंगे मंगाळ मंडे सात, टोकण चढे वाट, मळार बेसगो थाटन कडचीच पाडी वाट नायक। हानू वाते के देते। अन सगासेणेन एक जाग बलाते ते रे भिया। वा, वा, वा। पछ अतरा हेजायर बाद मात्रम। हा। जना नवरेली। काई केती ती? बापेरो घर छोडन जावच। जाबर रे। जना वरी याडी काकी दादी। येर बिल्डिंग भी हेती। केर? बापेर। बिल्डिंग भी हेती। पण वो ना। आंग। वो या बेटीन। हा। याडी वो जको शिकवाडी देन वाट लगाडती ती। ये याडी वो। अब हमू शिकवाडी देरे कोनी। हा, हा। सारी रात नवरेली पाटे 4 वाजे लगा नाचच। अन मेहंदी सररी कोणती? काई लगाडे? ओ मेहंदी लगाडो, चोपडो चोपडो लगान 4 वाजे लगा नाचच, अन वा। वायर दाड जको मुंगच। वा। अन कोई कोई कच टेन्शन है, छोरी नाराज है, दातकळी बाजरी, हानू छे याडी, पाटे 4 वाजे लगा नाचच। हा। वा रे वा। आ? तो येरे सारू केर छ, समाजेर खूप काई बर्बादी हेरी रे भिया। समाजेपर्यंत भजन करायचं सेवा भाई। येर सारू केर छ कि हमारे समाजेम काई हेगो, अरे कसे हेते रे हम, जको कसे हेन चले गे रे, कत जान भुलारी पड रे छा। वा। येर सारू कती तरी ये सेवा भाया, हमेन मार्ग वताय सारू आणो लागी, आणो जा। लागी। करथाणी मारी याडी। काई केरी? वो बेटीन शिकवाडी the. The, the. बेटीन शिकवाडी काई the, the. काई? नायक भिया। काई? सोनीड़ा रो रंगो। अजी। रंगारा रो रंगो चंगो। ए रंगारा रंगो चंगो। सोनीड़ा रो मांडो झूर अरे चावालो याडी। हानू रे। हानूच केती ती याडी। नायक छु म। वा। रंगारा रो। रंगो चंगो। सोनीड़ा रो। मंडो झुरेलो लार रेई चालो याडी। मंडो झुरेलो लार रेई चालो ए याडी ओ क। वा। जना वो याडी वन शिकवाडी द काई क। काई? ए बेटा। वा। आजे तोणीन बचपणे ती अबे तोणीन। काई किदी जको? ये घरेरे माई, वा। ये तांडेरे नायकेर जीवे पर, याडी ये बापे। तांडेरे कारभारीर जीवे पर, याडी ये बापे। तांडेरे याडीरे जीवे पर, भाईर। ये बापेर जीवे पर, भाईर जीवे पर, भोजाई जीवे पर, तू जे भी काई रंगो चंगो किदी छी। वो सेप सबज। जे भी काई तारे अंगी रंगो चंगो छ, वो रंगो चंगो तोन ये माहेरेर माई मेलणू लागच। अंग। अन ई रंगो चंगो आता मेलणू लागच। वा। अन आंग जे जारी छी घरेन। सोनीड़ा रो। जे घरेन जारी छी, वा। वो घर फाटको छ, तुटको छ, कसो छ, वो मालम छेनी। हा। पण वो घरेन मात्रम सोनीड़ा रो मांडो झुरलो, ई एक सोनेरो रूप करणू लागच। वा। आणि तोन मात्रम एक बापेर कुळीरो उद्धार करणू लागच। बेटी म्हणजे दी घरेर कुळेर उद्धार करेवाळ बेटी छ। एवढी बापेर। आणि अंग पत्नी और मालकेर। जाओ जे सासरेर। हा। तो ये दोई घरेर उद्धार करेरो काम तारो छ। वा। करतानी वो याडी भेने मारी काकी दादी छोरीन ढावलेर माई वन शिकवाडी देती ती रे भिया। ऊ शिकवाडी कत भुलागी रे, कत ज भुलाओगी। करतानी भजन केरो गोर माटी रे का भुलागे। पेनारी धाती रे। रे। भुलागे पेनारी धाती रे। ए धर्माणी रोई ढावाले मा। ए भाई भाई। केरी रे याडी काकीना। ए बोल बोल। हा। दारी रे का भुलागे। पेनारी धाती रे। गोर माटी रे। का भुलागे पेनारी धाती रे। हो, हो, हो। येर सारू केर छ भिया। वा। पेनारी धाटी खूप काई आची रे हमार समाजेरे माई। अतराज कोनी रे। आजी धर्मणी की। काका? धर्मणी की। काई काय? बापेन की। वा। ए बापू। वा। तार कुळेन तो बटो लागे दू कोनी। पण ई बेटी रो जन्म छ। अच्छा, अच्छा। दी घरेर उद्धार करे सारू ई बेटी जन्मेन आमेली छ। पहिले कन्या कसेन केगे? तार घरेरो तो कुळेर बटेन लागे दू कोनी। बटो। पण जत जारी छु नी। वत बी। वत बी बटो लागे दू कोनी। वा। मरण चली जाई पण कुळेन बटो लागे दू कोनी। कुळेन बटो लागे दू कोनी। वसी बी बेटी हेन चलेगी नायक भ्या। वसी बी बेटी। करतानी केर छ रे। हा। पण अबेरी बेटी वो केरी कोनी। हा। मन काल परमे दाड केरी, मार पोती सारू छोरा देखेन गे। गे। काका, बोंडू भिया। हा। एकलो छोरा देणू केरी, हमार नायकन। अब देखो अब, अबेरी बेटी। गणगोत बिनगोत काय ना रेणू कच, एकच छोरा रेणू कच, अन जमीन रेणू कच वन। अब देखो, अबे ती एक छोरा रे तो छोरीच न देणू। अन वो अबेरी बेटी केरी एकच छोरा रहो तो देणो। खट खावत जना चार भाईम रेतोच मनक्या खट खाना अंगू कसत रच। येर सारू केर छ भिया। तो खूप काई रे परिवर्तन हेगो रे। वा। वतराज कोनी रे। काई? वो बेटी की। की। बेटीरो जीवन कसो छ, दी घरेर उद्धार करेवाळा बेटी छ। वा, वा, वा। आजी की बेटीरो जन्म कसो छ। कसो? बाई मनक्यारो जन्म ई कसो छ जको की ऊ ढावलेर माई। काई केरी? काई की ऊ? काई? काळो कोंड नीलो बाळे। आवोई कुंडेम झीमर्या माचळेरी जाळे फेको। काई क? काळो कोंड नीलो बळे याडियो। वा। वही कुंडेमा झिमर्या। झिमर्या माछळीरी जाळे फेको याडियो। वा। आजी काई क? काई? जुया जा ते माओरी लाडली लडके जलमेती फंदाओगी। ए याडी, जसे प्रकार झिमऱ्या माछळीर जाळा फेकताणीन, हा। वो माछळीर जाळारे माही, वा। नानी मोटी माछळी, वो जाळार माही फसाच। जू अडक जाव। जूज मात्रम बेटीरो जीवन म्हणजे एक मायारो जाळ छ। मायारो जाळ। एक जाळा छ। वा। आणि ये माया परपंचेरे जाळेरे माही बेटी मात्रम जन्मेती फंदा जारी छ। वा। आणि वो एक तो निकळ बी ताईनी, न किमी धांसतू बी जाईनी। वा। आसो ई मायारो जाळ छ। हा। आणि ये मायार जाळेर माही म जन्मेती फंदा जारी छु। वा, वा। करताणीन वो बेटी ढावलेर माही सेरा ताणीन जारी छ। वा, आणि वा। कारण का खूपच काही वेळ हेगी छ। हा। अब दुसरी बारीन मात्रम सासू बोडी पर आजी खूप काही वाते बोलेरी छ बना काही। येर सारू केर छ की आजी वेळ खूपच काही हेगी, बोलता बोलता वेळ खूपच हेगी, करताणी बेटी मंडळी कन माफी मांगू छु। कारण का आपण these मन, these छा, हमारो दत्ता महाराज, हमारो राजू महाराज आणि म छ। रात मोठ छ, पूर्ण रात काढेर छ, जत्रा बी लांबो वावर हाकालियो, ओतरा कमी छ। तो येर सारू केर छ की एक जातू जातू एक शेवटेर एक वात केर छ मारी याडी होन। आपणे घरेर माई आपण बोडी आपण सेवा करच। करच। आपण बोडी सेवा करच। प्रत्येक बोडी करच। अरे करच बापू, तू काई लगाड दिनोची? करच। तार बी कररीच का? मारी दी बोडीच कररीच। कररीच। काल परमेदाड क्यो मा। काय क्यो? मोठ बोडीन सुन लेली बाई। काय क्यो? बेटा, आव। ये चप्पल कसेन अतरा भले? मामा कलागो, तमने मालम छेनी। मालम छेनी। ई किचनेन गई तो एक कलागो। अतराज कोनी। ई बेटा कसेन? ई मार भेनेर घरन गीतो एक कलागो। आजी। आणि ई कसेन बेटा, ई संडासेन गीतो कलागो। आणि ई कसेन बेटा, ई कपडा धोयेन। आजी। आणि ई कसेन प्रत्येक साडी फेके। जना म काय क्यो, आज एक दरा तुझी बेटा, मार मातेम दी तीन मेल बेटा क्यो। यू सेवा करच। करच। तो अबेरी बोडी सेवा करच। वा। पण एक वात तमार हमार कन रे देणो लागच। हा बनी। एकच वात के जाऊ छु। मतवेर। वो वात हमार संसारे माही कतीतरी काम पडच। हा। पण हमार याडी वो काम करेनी जेती हमार बोडी हमार सेवा करेनी। करेनी। देखो, हा। नवीन नवीन बोडी लाई। लाई। नवीन नवीन बोडी घरेम लाई। लाई। जना अब सासू गचप न रेणू का? लगेच अब। सासू काय किदी? काय किदी? लगेच गी। हा। लगेच गी। अब नवीन नवीन बोडी कतराई जर परफेक्ट बाटी करेन म्हणून तो थोडा बहुत लाज करच। घाबरती घाबरती करन नवीन आतेरो कोसो कोसन काय नको केन। घाबरत। जरा घाबरे घाबरे माई दसेक बाटीन डाग लागी। लागी, लागी। बाटीन डाग लागी जको सासून अब दसेक बी न दम पकडणू का ऍडजस्ट कर लेणू। जो आपणी बेटीन वगालाच नी, जो आपणी बेटी चुक जाच, जो बोडीन बी आपण बेटी समज लेणू, वन बी सांभाळ लेणू, हनु सांभाळेनी। हा, हा, काई करत? पछ वो याडी काई करिये? लिदी बाटी। वो बाटी हातेम लिये। वा। अन वो बाटी हातेम ले ले। हा। आणि ये घरेती ओढी जाये। हाव। अन जातानी की, या कमळी, हा। इदे। या रमकी, हा। इदे। या जीजी, इदे। हानु किये। अन जातानी किये। ढंगेर तो लाई। इदे। दिटी का? तार बोडी हानुच करच का? वो आंगेती काई के, काई म किये, यन मत, मत की, पण मारो नणदोई मानोच कोनी। हा। अन लान घाल दिनो किये, अन घरेर प्रथा, घरेर इज्जत, भार रोडे पर ले जाई रे भिया। घरेम कनी? काई बी जर भांडेर हेणु तो घरेर माई बोडी चूक री हेणु तो घरेर दरवाजारे माई दाब नाको। वाह। तमार सेवा जरूर कर, जरूर। बोलता बोलता खूपच काई वेळ हेगी। वाह। हमारा माऊलीन भी।